ଭଲ ଏଇ କଣ କହିଲୁ ତୋ ବାପା ଆଣିକି ଲକ୍ଷ୍ମୀ ମୁଣ୍ଡ କରିଛି ଗାର କାଢିଛି ଗଲେ ବଙ୍କା ହେଇଯିବ ମୁଁ ଧର ବାଇଚାନ୍ସ ସେଇ ଗାର ଦେଇ ତ ଦେହରେ ଟିପ ମାରିଦେ ତମ ଟିପ ବଙ୍କା ହେଇଯିବ ଆଚ୍ଛା ଇଏ ମୁଁ ଧର ବାଇଚାନ୍ସ ସେ ଗୋଡ଼ଟା ଉଠେଇକି ତୋ ସିଧା ଚାଲୁଛି ବାପା ଗୋଟେ ଭଲ ଦେଇକି ଯାଇଛି ଅସାଧ୍ୟ ଖରାରେ ଆଇଛି ଝାଳ ନାଳ ହେଇକି ତୋ ବୋପା କଥା ମୋର ଶୁଣିବାର ପାଟୁ କଣ ପାଟିଆ କଥା ବାପା ଖାଲି ଏତିକି କହିଛି ନା ଆଉ କିଛି କହିନାହିଁ ଯୋଉଟା ମୋ କଥା କିଛି ନହବ ଏମିତିଆ କଥା ବତା ଏଇ ମୁଣ୍ଡ ଆଣି କରିଛି ନାଲି नालिया कपड़ा मथुरा मुंडो ना कौन देख लो कौन से को कौन देख लो घोड़ा डिबटा देइथिली मौसा हां सेटा कोन भाजी भी नाही ताको पोडी बिना ले दे खाइबो इसी गंधे देइबो ताके बुझा करो जे सागवानी को ना सेई धरे घुरेई गले सुतुनी बांधी ना पोडी दउती इधर काम नहीं तमा मथुरा मुंडा किछि भी काम देलानी ना तो पेनो करी बेली कि ना एन चले से मुंडो बुना थाउ हेडी मौसा हम जाई हां तमे जा मोर तम भैया दरकार नाही एंडिया घर जगह जिया मोर दरकार नाही ए बापा चढ़ी गए आओ हम जौतुका किछि नाही आओ ना जीवनी मौसा जीवनी आसीबो ए जेतिक बाहाघर कली जौतुक बाबा खाली माड पुराई खंडे खाई आइछि हेला तमे दी जण तमर जा मु मोर भीतर पट कबार देखि जाउछि बाय एई अनाने कबार देली आ लाइले
बुढ़ा जाओ ସେଇଠି हाँ ମୋର